Hello, assalamualaikum viewers. Today is our topic respiratory system, class 7th. So अॼु असां पढ़ंदा साह खणण जो सिस्टम. ॾिसो त इंसान जे अंदरि इंसान जे जिस्म हिकिड़ो एज़ अ लाइक ए मिशन, त इंसान जे अंदरि मुख़्तलिफ़ जेके सिस्टम हूंदा आहिनि जीअं इंसान हू सर्वाइव करे सघे थो. अहिड़े तरीक़े सां ॿिया मुख़्तलिफ़ सिस्टम जीअं डाइजेस्टिव सिस्टम आहे, नर्वस सिस्टम आहे, एक्सक्रिएशन वारो सिस्टम आहे, नर्वस सिस्टम आहे. त उन सिस्टम मां हिकिड़ो असां सिस्टम पढ़ंदासीं रिस्पायरेटरी सिस्टम. त रिस्पायरेटरी सिस्टम आहे छा, उहो असां हिते पढ़ंदासीं डायग्राम थ्रू. तव्हांखे सम्झनि त हे डायग्राम खे तव्हां इनखे फॉलो करे इनखे ॾिसी उनखे सम्झी सघो त रिस्पायरेटरी सिस्टम आहे छा. त रिस्पायरेटरी सिस्टम जेको सो उन जी डेफिनेशन असां डिफाइन कयो त आहे छा. रिस्पायरेशन इज़ अ बायोकेमिकल प्रोसेस during which simple carbohydrates like a glucose break down to release energy. माने हिकिड़ो अहिड़ो अमल आहे जंहिंमें छा आहे, जेको असां जेके शयूं असां खाईंदा आहियूं, मिसाल तौरु उनमें असांखे कार्बोहाइड्रेट्स मिले थो. त कार्बोहाइड्रेट्स या ग्लूकोज जेको आहे उहो छा आहे टुटे थो. उन्हनि टुटण खां पोइ उन्हनि जे अंदरि जेको रिएक्शन थींदा आहिनि, केमिकल रिएक्शन जीअं मेटाबॉलिक जो रिएक्शन थींदो आहे. त मेटाबॉलिक रिएक्शन हिकिड़ो अहिड़ो प्रोसेस आहे जंहिंमें खाधो ब्रेक डाउन थींदो आहे. ब्रेक डाउन खां पोइ उनमें छा हिकिड़ी रिलीज़ एनर्जी थींदी आहे ऐं एनर्जी जेको रिलीज़ असांखे मिलंदी आहे. त उनमें असां मुख़्तलिफ़ सिस्टम्स मुख़्तलिफ़ जेके कमकार वग़ैरह उहे असां कंदा आहियूं. जीअं असां स्लिपिंग थींदी आहे, असांजी हार्ट बीट थींदी आहे. ठीकु आहे. त इहे मुख़्तलिफ़ सिस्टम मुख़्तलिफ़ जेके असां कमु कंदा आहियूं. त हाणे ॾिसो हीउ डायग्राम ठहियलु आहे रिस्पायरेटरी सिस्टम जी. जीअं त जेको रिस्पायरेटरी सिस्टम जेको स्टार्ट थिए थो हू नोज़ खां थिए थो. त नोज़ ठीकु आहे. त नोज़ जे जेके अंदरियो खाल हूंदो उनखे असां नज़ल कैविटी चवंदा आहियूं. छा चवंदा आहियूं? नज़ल कैविटी. अहिड़े तरीक़े सां माउथ आहे, माउथ ऐं नोज़ पाण में अटैच हूंदा आहिनि. ऐं माउथ जेको असां खाधो इन कंदा आहियूं, त जेको डाइजेस्टिव सिस्टम आहे उहो माउथ खां स्टार्ट थिए थो. त माउथ जो जेको अंदरी खाल हूंदो, अंदरी कैविटी हूंदी आहे, जंहिं अंदरि गिरा असां रखंदा आहियूं. त गिरा जेको जीअं अॻिते मूव कंदो आहे, अहिड़े तरीक़े सां उन जेको खाल खे असां ऑरल कैविटी चवंदा आहियूं. ठीकु आहे. त हीअ सॼो सिस्टम हाणे जीअं जेको हाणे ॾिसो हीअ हिकिड़ो फ्रनेक्स आहे. ऐं फ्रनेक्स ऐं जेको सो खाधे नली जेको एसोफेगस आहे पाण में अटैच हूंदियूं आहिनि, हिकिड़े अटैच हूंदियूं आहिनि. उन खां पोइ जीअं अॻिते इन थींदी आहे त उहो लैंडेक्स हूंदो आहे. ऐं लैंडेक्स जे ॿाहिरियां जेको टॉप ते एपिग्लोट्स हूंदो आहे. छा हूंदो आहे? एपिग्लोट्स हिकिड़ो माने हिकिड़ो ढकु हूंदो आहे साह जी नली जे मथां. जीअं जो खाधो जीअं असां खाईंदा त साह जी नली छा आहे बंदि हूंदी आहे एपिग्लोट्स ज़रिए. ठीकु आहे. जीअं खाधो असां तकड़ में खाईंदा कुझु ज़रा मोस्टली ईअं थींदो त कुझु ज़रा जो उन जा जेको साह नली में वेंदा आहिनि, लैंडेक्स में वेंदा आहिनि. त उनखे जेको सो प्रिवेंट करे थो, उनखे रोके थो, उनखे वञण जे अंदरि जेको खाधे नली में वञण खां रोके थो. त उहो कंहिंजो कमु आहे? एपिग्लोट्स जो कमु आहे. कुझु हाणे ताईं थींदो आहे त जेके ॿारड़ा हूंदा आहिनि तकड़ में खाधो वग़ैरह खाईंदा आहिनि, त खाधे जेको कुझु ज़रा आहिनि उहो साह नली में हलिया वेंदा आहिनि. पोइ असांखे वग़ैरह हिचकी वग़ैरह थींदी आहे. अहिड़े तरीक़े सां ठीकु आहे. त हीअ बि छा हिकिड़ो नुक़सानकार आहे. त माना जेको तव्हां खाधो वग़ैरह खाईंदा आहियो त उहो स्लो माने उनखे थोरो चङी तरह चॿाड़ी करे पोइ उनखे छा आहे अॻिते मूव करियो. ठीकु आहे. अहिड़े तरीक़े सां हाणे ॾिसो हीअ जेको सिस्टम आहे हू आहे लंग्स ते डिपेंड करे थो रिस्पायरेटरी सिस्टम. त मेन जेको इन जा ऑर्गन्स आहिनि उहे छा आहिनि? लंग्स आहिनि. लंग्स जेको पेर में हूंदो आहे हिकिड़ो लेफ्ट लंग हूंदो आहे, ॿियो हूंदो आहे राइट लंग. ठीकु आहे. उन खां पोइ हाणे ॾिसो लैंडेक्स आहे. लैंडेक्स खे असां वाइस पाइप चवंदा आहियूं. ठीकु आहे. ऐं लैंडेक्स जेको डिवाइड थिए थो ट्रेकिया मां. ऐं ट्रेकिया जेके ॿाहिरियां जेको रिंग्स टाइप हूंदियूं आहिनि. ऐं ट्रेकिया जेको कहिड़े बोन जी ठहियलु आहे? उहो कार्टिलेज बोन जी ठहियलु आहे. ऐं कार्टिलेज जेको बोन हूंदो आहे उहो छा हूंदो? नरम हॾो हूंदो, उन नरम हॾे जी ठहियलु हूंदी आहे. ऐं ॿाहिरियां छा हिकिड़ा रिंग टाइप उन जी स्ट्रक्चर हूंदी आहे. जीअं रिंग टाइप स्ट्रक्चर हूंदी आहे. उन खां पोइ जीअं ट्रेकिया जेको सो अॻिते हली मूव थींदी आहे, ॿिनि हिसनि में विराइजी वेंदी आहे. हिकिड़ो हूंदो आहे ब्रोंकी. ठीकु आहे. ॿियो बि हूंदो आहे, हिकिड़ी वेंदी आहे लेफ्ट लंग ॾांहुं ऐं ॿी वेंदी आहे राइट लंग ॾांहुं. ठीकु आहे. त इनखे असां छा चवंदा आहियूं? ब्रोंकी चवंदा आहियूं. ऐं ब्रोंकी अगेन जेको डिवाइडेड थींदी आहे ब्रोंक्यूल्स मां डिवाइड थींदी आहे. हे ॾिसो हेयर लाइक जेकी स्ट्रक्चर आहे लंग्स जे अंदरियां जेको इनखे असां ब्रोंक्यूल्स चवंदा आहियूं. छा चवंदा आहियूं? ब्रोंक्यूल्स. ठीकु आहे. ऐं ब्रोंक्यूल्स जी जेको टाइप टॉप ते जेके इहे जेको ॻोथरियूं जेके असां सिंधी में हवा जूं ॻोथरियूं चवंदा आहियूं, इनखे असां इंग्लिश में अलवेली चवंदा आहियूं. हीअ जेको डायग्राम आहे अलवेली जी आहे. जीअं जो इन जे अंदरि जेको ऑक्सीजन जीअं हवा ज़ाहिर असां साह खणण जे अंदरि जेको सो हवा वठंदा आहियूं, नक जे ज़रिए हवा वठंदा आहियूं. त हवा जेको थी करे लैंडेक्स खां थी करे केॾांहुं वेंदी आहे? ट्रेकिया खां थी करे केॾांहुं वेंदी आहे? ब्रोंकी मां थी करे केॾांहुं वेंदी आहे? लंग्स जे अंदरि वेंदी आहे. कहिड़े ज़रिए? ब्रोंक्यूल्स ज़रिए. ऐं ब्रोंक्यूल्स ज़रिए केॾांहुं वेंदी आहे? वरी अलवेली जे अंदरि. हाणे इन में छा थींदो आहे? जीअं ऑक्सीजन जेको इन जे अंदरि इन थींदी आहे त इन में छा फिल्ट्रेट थींदी आहे.
छा थींदी आहे फिल्ट्रेट थी करे ऑक्सीजन इन थींदी आहे ऐं इन में छा आहे कार्बन डाइऑक्साइड ॿाहिरि ख़ारिज थींदी आहे ऐं कार्बन डाइऑक्साइड ऑटोमेटिकली असांखे खाधे में मिले थी जीअं खाधो ब्रेक डाउन थींदी आहे त उन में हिकिड़ो कार्बन डाइऑक्साइड हूंदी आहे जीअं कार्बन डाइऑक्साइड खाधो टुटंदो उन में कार्बन डाइऑक्साइड रिलीज़ थींदी आहे ठीकु कार्बन रिलीज़ थियण खां पोइ ॿाहिरि ख़ारिज थींदी आहे त इन में एक्सचेंज थींदी आहे गैसिस जी एक्सचेंज किथे थींदी आहे एल्वियोली जे अंदरि थींदी आहे हिते कार्बन डाइऑक्साइड आउट थींदी आहे ऑक्सीजन इन थींदी आहे त इन प्रोसेस खे असां छा चवंदा आहियूं ब्रेथिंग चवंदा आहियूं त हीअ ॾिसो ॾिसो जीअं हवा अंदरि दाख़िल थींदी आहे त नोज़ ज़रिए थींदी आहे ठीकु आहे त नोज़ जा ॿ जेके ओपनिंग टू होल्स माने ॿ जेके सोराख हूंदा आहिनि उन सोराखनि खे असां छा चवंदा आहियूं नोस्ट्रल चवंदा आहियूं छा चवंदा आहियूं नोस्ट्रल अच्छा जीअं माने हवा अंदरि दाख़िल थींदी आहे त असांजे जेके फिफड़ अॻिते अची वेंदा आहिनि ठीकु आहे डायफ्राम छा थींदी आहे मूव अपवर्ड ठीकु आहे जीअं मूव अपवर्ड थींदी आहे त जीअं जेको सो छा गैस अंदरि दाख़िल थींदी आहे अहिड़े तरीक़े सां जीअं मूव डाउनवर्ड थींदा त माने गैस छा आहे ॿाहिरि ख़ारिज थींदी आहे त हीअ सॼो सिस्टम आहे साह खणिजो ऐं उन खां पोइ असां अचूं था ब्रेथिंग ते breathing is a physical process in which oxygen taken inside the body and carbon dioxide is give out of from the body हाणे फिज़िक जेको ब्रेथिंग आहे ब्रेथिंग हिकिड़ो जिस्मानी प्रोसेस आहे हिकिड़ो फिज़िकल प्रोसेस जंहिंमें छा आहे ऑक्सीजन छा इन कंदा आहियूं असां माने ऑक्सीजन खे अंदरि दाख़िल कंदा आहियूं ऐं कार्बन डाइऑक्साइड असां ॿाहिरि ख़ारिज कंदा आहियूं त उन प्रोसेस खे असां ब्रेथिंग चवंदा आहियूं सम्झे ॻाल्हि त ब्रेथिंग जा ॿ जेके प्रोसेस हूंदा आहिनि हिकिड़ो असां जॾहिं ऑक्सीजन खे अंदरि दाख़िल कंदा आहियूं त उन प्रोसेस खे असां इनहेलेशन चवंदा आहियूं ऐं हिकिड़ो ॿियो प्रोसेस आहे जंहिंखे असां कार्बन डाइऑक्साइड ॿाहिरि ख़ारिज कंदा आहियूं त उन प्रोसेस खे असां एक्सेलेशन चवंदा आहियूं हाणे ॾिसो हिते द टेकिंग इन ऑफ ऑक्सीजन मीन्स असां ऑक्सीजन खे अंदरि दाख़िल कयूं त उन प्रोसेस खे इनहेलेशन चवंदा आहियूं ऐं द गिव आउट ऑफ कार्बन डाइऑक्साइड मीन्स जेको सो कार्बन डाइऑक्साइड ॿाहिरि गिविंग आउट ऑफ कार्बन खे ॿाहिरि ख़ारिज कंदा आहियूं उन प्रोसेस खे असां एक्सेलेशन त ब्रेथिंग जेको इन्हनि सिस्टम ॿिन्ही जेको सिस्टम ते डिपेंड करे थो त ब्रेथिंग हिकिड़ो छा आहे ब्रेथिंग हिकिड़ो फिज़िकल प्रोसेस आहे माने जिस्मानी जेको असां जीअं माने साह खणंदा आहियूं त उन में ऑक्सीजन खे अंदरि दाख़िल कंदा आहियूं कार्बन डाइऑक्साइड ॿाहिरि ख़ारिज कंदा त उन प्रोसेस खे असां ब्रेथिंग चवंदा आहियूं उन खां पोइ जीअं तव्हां कुझु शयूं तव्हां थी सघे क्लियर थी वञनि त असां उनखे रिव्यू करियूं त जीअं तव्हांजो क्लियर माने टॉपिक तव्हां इज़ीली तव्हांखे सम्झ में अची वञे ऐं क्लियर थी वञे तव्हांजो हाणे रिस्पिरेटरी सिस्टम आहे जेको हाणे ॾिसो हीअ रिस्पिरेशन डेफिनेशन आहे त रिस्पिरेशन हिकिड़ो बायोकेमिकल प्रोसेस आहे जंहिंमें छा आहे खाधो टुटंदो आहे त उन में असांखे छा मिलंदी आहे एनर्जी मिलंदी आहे ठीकु आहे त हाणे ॾिसो जीअं जेको सो असां साह खणंदा आहियूं त साह जेको नक्ज़री खणंदा आहियूं त जीअं जो हवा अंदरि दाख़िल थींदी आहे साह में छा आहे ऑक्सीजन खां गॾु ॿियूं बि गैसूं हूंदियूं आहिनि त जीअं जेको हवा अंदरि दाख़िल थींदी आहे त केॾांहुं वेंदी आहे फेरेनिक्स खां थी करे केॾांहुं वेंदी आहे लैंडेक्स खां थी करे केॾांहुं वेंदी आहे ट्रेकिया में वेंदी आहे अहिड़े तरीक़े सां ट्रेकिया जेको सो डिवाइड थींदी आहे ब्रोंकी मां जेके हिकिड़ो लेफ्ट हूंदी आहे ॿियो राइट हूंदी आहे ऐं ब्रोकी अगेन जेको डिवाइड थींदी आहे ब्रोंक्यूल्स में डिवाइड थींदी आहे ऐं ब्रोंक्यूल्स जेको सो हेयरलाइक्स स्ट्रक्चर हूंदी आहे इनसाइड द लंग्स ठीकु आहे ऐं उन खां पोइ जेको स्टॉप ते छा हूंदा आहिनि एल्वियोली हूंदी आहे जीअं डायग्राम ठहियलु आहे एल्वियोली जी जंहिंमें छा आहे ऑक्सीजन जेका कार्बन डाइऑक्साइड ऑलरेडी असांजी बॉडी जे अंदरि हूंदी आहे जेको खाधे में असांखे मिलंदी आहे उहा ॿाहिरि ख़ारिज थींदी आहे अहिड़े तरीक़े सां जीअं ऑक्सीजन असां इन थींदी आहे ऑक्सीजन छा आहे इन्हनि जे अंदरि इन थी वेंदी आहे ऐं केॾांहुं वेंदी आहे ब्लड कैपिलरीज़ में वेंदी आहे इन प्रोसेस खे असां गैस एक्सचेंज चवंदा आहियूं गैस एक्सचेंज हिकिड़ो अहिड़ो प्रोसेस आहे जंहिंमें छा आहे ऑक्सीजन जेको सो अंदरि दाख़िल थींदी आहे फिल्ट्रेट थी करे ऐं जेको असांजी रत मां जेके रत जी नलियूं आहिनि ब्लड कैपिलरीज़ उन मां दाख़िल थींदी आहे ऐं असांजी पूरी जेको असांजी जिस्म जे अंदरि मुख़्तलिफ़ हिसनि ताईं पहुची वेंदी आहे